में सुन पूजा गे सुन खुशबू गे चुम्मा लेने रहियो तोरा हमें ठोर में सुन पूजा गे चुम्मा लेने रहियो तोरा हमें ठोर में चारी गरासा ये बो हेग चारी गरासा ये बो साथा लेके जे बोराइत में सुन पूजा गे सुन खुशबू गे चुम्मा लेने रहियो तोरा हमें ठोर में सुन पूजा गे चुम्मा लेने रहियो तोरा हमें ठोर में अखन अपने सब सुन रहल छी यादव अमलेश को सब दिन चलै छलो हमर तोहर सेटिंग बेला न दान करै छो संजे छौरा वेटिंग संजे छौरा वेटिंग सब दिन चलै छलो हमर तोहर सेटिंग बेला न दान करै छो बीजे छौरा वेटिंग एक चढ़ल जवानी झड़ जेतो एक चढ़ल जवानी झड़ जेतो एक यादी हमार तोरा लोर में सुन पूजा गे सुन खुशबू गे चुम्मा लेने रहियो तोरा हमें ठोर में सुन पूजा गे चुम्मा लेने रहियो तोरा हमें ठोर में मांगा सजे तो हाथों में गिफ्ट देके तोरा भूल जेबो तोरा भूल जेबो ए तो बराती जहिया मांगा सजे तो हाथों में गिफ्ट देके तोरा भूल जेबो एक यादी हमार तोरा ये तो एक यादी हमार तोरा ये तो बेबी सैया के साथ बुलोरो में सुन पूजा गे सुन खुशबू गे चुम्मा लेने रहियो तोरा हमें ठोर में सुन पूजा गे चुम्मा लेने रहियो तोरा हमें ठोर में यादव अमलेश के राइटर यान अखिलेश बीजे से मिल के जिंदगी खराब के लही यादव अमलेश के राइटर यान अखिलेश बीजे से मिल के एक भूल गला याद रहियो एक भूल गला एक तोरा हमें घर में सुन पूजा गे सुन खुशबू गे चुम्मा लेने रहियो तोरा हमें ठोर में सुन पूजा गे चुम्मा लेने रहियो तोरा हमें ठोर में धर्मा रिकॉर्डिंग स्टूडियो।